क्या हो गया ऐसा? मेरी बात सुन ले। बता दे। हे घर नै ना चला जाता, जड़े की मेरे फटक लाग री सै। घर नै ना जाया जाता, पर कदे खटक लाग री सै। हे तमने बहुत करी कंजूसी। बाण में तै नहीं मनाई रूसी। बाण में तै नहीं मनाई रूसी। ऐसा क्या हो गया? अरे बहन, हाँ। मेरी गैल के बणगी? के बणगी? मरगी बिन आई में मूसी सांप के सी सटक लाग री सै। दिया छोड़ हाथ ते कोड़ा। अच्छा, ए मेरे धोरै आ जा तू। सारा रे बिन समझे सै थोड़ा। सारा बिन समझे सै थोड़ा। परी का चार आंगल छोड़ा, माथा जुल्फ की लटक लाग सै। हे मने रो रो के काया धुनी ना। समझ ली ऐसी बड़ी गुणी ना। समझ ली ऐसी बड़ी गुणी ना। हे बेबे। हाँ बेबे। ए चाला हो गया। किस बात का? इसे गबरू की बहू है, बड़ी ना बेरा ना के अटक लाग री सै। आव गमणी रंग पगणी लग्या, इश्क तेरा दूणा जगण लग्या, इश्क तेरा दूणा जगण लग्या। लगण लगा सब खम थाता, ताता पतंगे की झलक लाग सै। अरे जलवा ली धोती भाई। अरे जल गए होते। हे यो चाले सै चाल छबीली। जड़े बोले सै बोली रसीली। जड़े बोले सै बोली रसीली। और बहन, के? भगवान ने इस दुनिया में इतने चेहरे बनाए हैं, लेकिन कोई ना कोई बात हर चेहरे में कोई खास बनाई है भगवान ने। ऐसी के बना दी बेबे? ये देख इसकी आंख। हाँ, धोली आंख्या का है, देख ले बेबे। देख, देख, धोली आंख्या। मर जाने की दुआ के कटली गात में मटक लाग री सै। डोब दिया परदेसी छैल। ओ परदेसी। आज यार कोड बणी मेरी सैल। आज यार कोड बणी मेरी भागे कोई बैल तुड़ा के, गात मरूंगा, लटक लाग री सै। हे माली बिन कौन पेड़ ने सींचे? हे या खोले कदे नेत्तर मीचे। हे या खोले कदे नेत्तर मीचे। ढै पड़ी चक्कर खा के नीचे इश्क की पटक लाग री सै। लक्ष्मी चंद रंग नई किस्म पे, दूसरे रे ढोलक की धम धम पे, दूसरे रे ढोलक की धम धम पे। लिया। फूल? फूल। इब ल्याई। जल्दी लिया, सुथरे से लाइए फूल। ये तो पहले ही झड़ गए। नागफण के ले जाइए थोड़े से। ओहो, यो काला बासा भी अड़े रह रहा है। नागफण है यो। ले बेबे। होली ने फूल मंगा, पहले फूल कानों से लगाया, दांतों से लगाया, पैरों से लगाया, सीने से लगाया, सर पर के चली थी बगा। उठा लिया। हाथ में। और करने लग्या विचार। हेलो। भाई कुल का बिछड़ा। नहीं मिला। एक दत्त मेरा यार हो। और राम नाम गुण गा लिया। दिल लिकड़्या रे पीली पट्टी, पीली पट्टी, पीली पट्टी। उड़ै चंदर दत्त भी आ लिया। भाई चंद्रदत्त बहुत चालाक लिकड़्या रे। तो बहुत चालाक लिकड़ी रे। ए, बोलना सीख चालाक आदमी। तू है चालाक आदमी। मन्नै क्या चालाकी करी? तन्नै चालाकी करी के आंख करी? क्या? हम ही फूंक देंगे। फूंक देगा? हाँ, आप तो हिरणी गेल्या हो लिया, हम हिरण गेल्या कर दे चालाकी, कहाँ गई बताओ? बस, बस। बस, या बात तो नहीं कुछ भी। अरे मुझे दूर से क्या मालूम था ये हिरण है या हिरणी है यार। तन्नै सारी बात का बेरा सै, हिरण सै हिरणी, सूसा सै सूसी, कछुआ सै कछुई, सारी बात का बेरा तन्नै। बेकार की बात तो मैं उलझा रहता है। अच्छा। मुझे ज्ञान नहीं है इन बातों का। हाँ। तुझे कोई शिकार मिला क्या? मिली। फिर उल्टा बतला हो। के है? अबे मैं पूछता हूँ, कोई शिकार मिला क्या? हम कहते हैं शिकार मिली। क्या मिली? जाटी। अरे जाटी का तो पेड़ होता है यार। शिकार भी होता है। पेड़ का? हाँ। कैसे? हमारी बात सुनो। सुनाओ। उस्ताद हो जाओ घड़ी साथ के, शाबाश, क्या बात है। हे रै चंदर दत्त बणिए का बणते बार हो गया रे। चंदर दत्त बणिए का बणते बार हो गया। पता नहीं कित बण में गायब यार हो गया रे। चंदर दत्त बणिए का बणते बार हो। हे पता नहीं कित बण में गायब यार हो गया रे। ठावे, कुछ तू बिछड़ा, कुछ और नया दुख प्यार हो गया। अरे पता नहीं। पानी के? हाँ। छाला हो गया या भी बीमारी होगी? हाँ। कोई बात ना, दवाई दवा। सुंदर तत्ती ए बड़ी का बनते हो गया। और थारे बाणिया का दही हो यार, घण्या का है। हाँ, यो ब्योंत हो रहा भाई। घोड़े के गल ते जबड़ा खोला, इधर उधर ने कोना डोला, फिर चाणचक एक गादड़ बोला। फिर चाणचक एक गादड़ बोला। चाणचक एक गादड़ बोल्या, मैं भाज दौड़ एक चट्टी पे सवार हो। यार पता नहीं बड़ा गायब और यार हो गया रे। चंद्र बड़ी पार हो। पड़खणा गादड़ है भाई। हाँ? पड़खणा गादड़ है। पड़ख, आए, बुझना बस कुछ नहीं। चाला है। बहुत दूर ताई मार करे है। हो रे। मेरी सनीपी पाई चट्टी, कोई लिकड़न की ना थी घाटी, मन्ने सारी रात फिकर में काटी। मन्ने सारी रात फिकर में काटी। मन्ने सारी रात फिकर में काटी। फिर दिन लिकड़ा, फिर लाला जी होशियार हो गया। ए पता नहीं कितनी बुड़ में गायब यार हो गया रे। चंद्र दत्त बनिए का पार हो गया। क्या बात है उस्तादो। कह लक्ष्मी चंद छो उठ रहा से, सांस अधम में टूट रहा से, तू मेरे बिना रंग लूट रहा से। तू मेरे बिना, तू, तू, तू। मैं तेरे बिना रो रो के जार बेजार हो। क्या खाक शिकार बताया, क्या ये? म्हारी पंजा ताई की ताकत लाग ली, इसकी समझ में शिकार नहीं आ रही है। अरे चाहे चोटी तक की ताकत लगा यार, कोई समझ में आने वाली बात कही हो तो समझूं ना। तो फिर न्यू को खोल के बता। तो फिर बांध के क्यों बताया भाई, खोल कर बता। म्हारी गलती है यार। तो सुधार गलती को। देख, तू तो अपने छोड़ के चला गया था। फिर उसी बात पर आ गया। देख, तू गया था छोड़ के। तू गया था। तू गया था। तो देख ले, ऐसे मानेगा नहीं। तू मान, तू मान जा यार, तू गया था छोड़ के। सुन, सुन, सुन। बाणिया की बात की बात हो गई, टेंट की कोई बात नहीं होती बाणिया की। हाँ। तो बोल, कौन गया था? चल, कुछ तू गया था, कुछ हम गए थे। बात कर। अगर नहीं। अरे, यहाँ भी हेरा फेरी कर गया। हाँ। चल फिर बोल, क्या भाई, हुआ? दिन छिप गया, गादड़ लुल्लू बोलने लाग गए। फिर? हमने क्या काम करया? क्या? घोड़े पर चढ़ के, हाँ, और घोड़ा भजा दिया। कहाँ पहुंचा? गहरे बियाबान में आके। क्या मिला वहां फिर? उड़ै जाटी का पेड़ था। पेड़। वो जाटी का घोड़ा बांध के और ऊपर बैठ के जाटी के, और डरे हाथ नहीं। डरा नहीं। कती नहीं डरे भाई। फिर उड़ै, हाँ। आधी रात का फिर बगत टाइम हो गया। आधी रात का टाइम हो गया फिर। फिर? फिर भाई क्या हुआ? इतने में शेर धुड़का बड़े जोर से। शेर आ गया। हाँ। म्हारी उसकी हुई चार आंख। हैं। उसकी थी मोटी। हाँ। म्हारी थी छोटी। के होया? देखते मिचगी। आंख मिचगी। हाँ। फिर? मैं डर गया। तू? हाँ। सच में? सच में डर गया। कितना डर गया? इतना डर गया। कितना? अरे डर का मूत निकल गया। आ गई समझ में बात। के? बहुत देर से सोच रहा हूँ, ये बदबू कहाँ से आ रही है? हाँ, अरे मेरे में पता लग गया, तेरे अंदर से आ रही है। हाँ, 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 हाँ। फिर भाई? वो शेर भी होशियार था। क्या करया? मूत के सहारे, सहारे, सहारे ऊपर लाग गया चढ़ण। शेर? हाँ। अरे बणिए के। हाँ। लोगां के घरां में जीने चढ़ाणे बंद करवाओगा। मैं तो लोगां ने लिफ्ट में हांडाऊं, कुछ दिनों में देख दे, हांड रे यार, हांड लाग रे। अरे वाह यार, बेकार की बात कर रहे हैं। फिर क्या होया? फिर भाई, हमने सोचा जरूर खागा, हमने फिर वो पाणी आली होशियारी करी। जै शेर ऊपर चढ़ गया तो यो खा लेगा, ये सोचा। हाँ। फिर? फिर हमने पाणी आली होशियारी करी। कौन सी? अपना मुंह तोड़ा और वो तळै पड़ा। शेर दी पेट में कलम गोदी, जिब मार दिया शेर, हमने शेर मार दिया, शेर मार दिया हमने, हमने शेर मार दिया। अबे नालायक। हाँ। कलम से शेर मरते होंगे कहीं? और हम कलम तो मार दे माणस ना, सात जन्म नहीं उभरेगा माणस, देख आजमा के देख। ले भाई, सुन लो। अरे, पहले थी वो बात, अब नहीं रही भाई। अरे भी भाई से आजमाओ तो कोई म्हारे तो अड़ के तो देखो, आओ तो। अरे, अब बात नहीं रही भाई, लिखी पढ़ी दुनिया होगी, तुम्हारे बस की बात नहीं है। खैर, छोड़ इन बातों को। छोड़, अरे छोड़, एक बात बता। हाँ। हमने जो कुछ मिल लिया, सो मिल लिया। हाँ। कुछ तन्ने भी मिला। मने? हाँ। कमाल हो गया, कुछ मिला, कुछ नहीं मिला। अरे जोन सा मिला म्हारे आगे बता, जोन सा नहीं मिला उसने गेर दे झेरे में मेरे यार। सच में? तो सुन फिर बात मेरी। हाँ, सुना। नाच उर्वशी राजा इंद्र की सभा में, जैसे नाच उर्वशी। राजा इंद्र की सभा में ऐसे हंस हंस के ताली बजाने लगी। ऐसे हंस हंस के ताली बजाने लगी। आपस में मिला करके हाँ। यूं हाथ परी मुस्कुरा करके गाना वो गाने लगी। मुस्कुरा करके गाना वो गाने लगी। मुस्कुरा करके गाना वो गाने लगी। उसने भी जुर्मा देखा ऐसा अचंभा, उसने भी जुर्मा देखा ऐसा अचंभा, धड़ चिकना बना जैसे केले का खंभा। धड़ चिकना बना जैसे केले का खंभा। नाक सुए की चोंच था। अरे मेरे बरगा। देख लो भाई। हाँ, और मेरे बरगा सुए का नाक से। नाक सुए की चोंच था। हाँ। छोटा ना लंबा। क्या हुआ? साबुन मल के तला में वो नहाने लगी। भैंस दिखो, भैंस। तला मतलब भैंस नहा के भाई। मल के तला में वो नहाने लगी। एक तो नहाती रही, दूजी साबुन लाती रही, एक तो नहाती रही, दूजी साबुन लाती रही। लचक के उरे सीको आती रही। एक लचक के उरे सीको आती रही। अपने जोबन की जो के अरे कुकर, कुकर करिए, एक बार करिए, करिए, करिए। अपने जोबन की झोंकें ओ तेरा भला। वो दिखाती रही। हाँ। मुझे लुच्चा हरामी वो बताने लगी। सुन ना। मुझे लुच्चा हरामी वो बताने लगी। मुझे लुच्चा हरामी वो बताने लगी। मैं आजिज बनता रहा, सर को धुनता रहा, मैं आजिज बनता रहा। सर को धुनता रहा, वो कुछ कहती रही, मैं हरफों को चुनता रहा। वो कुछ कहती रही, मैं हरफों को चुनता रहा। वो बतलाती रही। अच्छा। और मैं सुनता रहा। हाँ। पर मेरा ही जिक्र चलाने लगी। पर मेरा ही जिक्र चलाने लगी। मेरा ही जिक्र चलाने लगी। तेरा जिक्र चलाने लगी। तेरा? हाँ। और मेरा? मेरा भी तो जिक्र होया होगा, इसी बात तू समझता है यार। हाँ, जिक्र होया होगा, मेरा जरूर जिक्र था। होगा जरूर जिक्र, इसी बात भी। क्या हुआ मेरा जिक्र? तेरा जिक्र जरूर चला। हाँ। और मेरे से पहले भी चला तेरा जिक्र। क्या बोली? कहने लगी, हाँ। ये राजकुमार जो है ना, हाँ। इसका एक मित्र है। हाँ, हाँ, हाँ। बड़ा अच्छा। हाँ। पगड़ी पहनता है। हाँ। पेट जिसका मोटा है। हाँ। कहने लगी, हाँ। वो मेरे मामा का लड़का है। हाँ? हाँ। मामा का? हाँ, उसने कहा भाई, उसने कहा कि वो मेरे मामा का लड़का है, मुझे तो पता नहीं तुम्हारी कहाँ कहाँ रिश्तेदारी है, मैं क्या जानूं यार। अरे वा भूल गई, मैं उसका फूफा लागूं हूँ। हाँ भाई, ऐसा होगा, लेकिन हाँ। बातें जरूर कर रही थी। हाँ, कर रही होगी, कोई बात ना, भूल गई होगी। क्या हुआ फिर? क्या हुआ? मारी इश्क की भरगोली। अरे यार, इसी गोली मार करे मेरे यार। तो तेरे क्या हुआ? हम तो पड़ गए। अरे वो गोली यहाँ थोड़ा चली। और? और ऐसी गोली नहीं है वो। और कैसी गोली है? इश्क की गोली। इश्क की गोली, अच्छा। हाँ, उसका जख्म नहीं होता। अच्छा, अच्छा, अच्छा। केवल दर्द होता है। दर्द होता है। वो भी अंदर। अच्छा। हाँ। कैसे? मारी इश्क की भरगोली, रतन जड़ मात चोली मारी। गोली। हेलो। रतन जड़ मात चोली, कह लख्मी चंद बोली कोयल सी बोली। कह लख्मी चंद बोली कोयल सी बोली। याद आती है मुझको। अरे क्या आती है तुझको? याद आती है मुझको। हाँ। वो शकल भोली भोली। हाँ। जादू पढ़ पढ़ के फूलों को बगाने लगी। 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 अरे गेर दे, गेर दे, गेर दे इसने। गेर दे टूणे का, चल टूणे का। ठा ले, ठा ले। भूत भी चढ़ जाएंगे, बचेट हो जाएगी। ठा ले, चोखा तू ही मरेगा, ठा ले, ठा ले, ठा ले, ठा ले। अरे बचेट, टूणे का, टूणे का, टूणे का। अरे कुछ नहीं होगा यार। अरे परे नै राख भाई, परे नै राख, परे नै, परे नै राख। टूणे का सा, टूणे का। फिर क्या होगा इससे? बचेट हो जाए, भूत भी चढ़ जाएंगे। भूत। परे नै राख, परे नै। बहुत डरपोक आदमी है यार। भूत पे चढ़ जाएंगे। हाँ, मेरे मर जाएगा, मर जाएगा क्या? और मर जाएंगे मेरे यार। यार, मरना तो एक दिन है ही, फिर मर जाएगा तो क्या होगा? कोई बात नहीं। म्हारे बिना देश सूना हो जाएगा यो। तेरे बिना? और मेरे यार। कुछ नहीं होगा, एक बार सूं कर दे एक। ओ खोपड़ी, इसमें तो बहुत बढ़िया बास मारी रे। अरे बांस नहीं है यार, खुशबू है। हैं, खुशबू? खुशबू है। क्या भैया? भाई, मुझे 10-11 सखी मिली। बस चाला टूट गया। क्यों? हमने सखी का बेरा नहीं होता, के चीज हो सै सखी। सखी को नहीं जानता? ना भाई। अरे 10-11 सहेली थी, 10-11 सहेली। सहेली या सहेली? पागल। और? 10-11 लड़की थी। आपसे लड़ पड़ी? अरे 10-11 छोरी थी। छो में आगी। अरे 10-11 स्त्री थी यार। स्त्रियां धोबे का उस लत्ते के ऊपर कतड़े कतड़े करण की। अरे 10-11 लुगाई थी। कोई ताई फेट गी के? कैसे समझाऊं यार? अरे 10-11 औरत थी, जैसे तेरे घर वाली है। अच्छा, हमारे बनारसी भाषा है। हाँ। अच्छा, पहले तक न्यू नहीं कहा, लुगाई ने कहूँ, लुगाई ने कहते कुछ, कुछ कहते कुछ, कहते कुछ, कहते। मैंने सब कुछ कह के देख लिया, तेरे भेजे में कुछ घुसता ही नहीं है। अच्छा, मैं क्या करूं? के हुआ फिर, के हुआ? तो उनमें उनकी एक सरदार सखी थी। सरदार कोई डाढे मूछे आली थी? अगला पिटेगा ना, औरत का डाढी मूछ होया करे, पागल। उनकी मालिक थी वो। हमने सोचा कदे कोई सरदार बिगड़ के आ रहा हो भाई। मान जा मखा। अच्छा भाई, जान दे। उनकी मालिक थी वो। अच्छा, उनकी कंपनी कमांडर। हाँ, हाँ, ओके, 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 ओके। तो भाई उनकी जो मालिक थी, जो सरदार सखी थी, हाँ। उसने अपनी सखी से आवाज देकर कहा कि बाग से फूल लेकर आ। अच्छा। ये फूल मंगवाया। अच्छा। मेरी तरफ देखती रही। हाँ। पहले तो ये फूल कानों से लगाया। अच्छा। फिर दांतों से चबाया। हाँ। फिर पैरों से लगाया। फिर? और फिर सीने के लगाकर मेरी तरफ यूं सिर झुका के और ऐसे बगा कर चली गई। और चली गई तो चली गई, हम तो दोनों भाई सां, जानता है मेरे यार। अरे वो तो गई, कोई बात नहीं। हाँ। मेरे ख्याल से वो कोई इशारा करके गई है। इशारा? हाँ। हाँ, हाँ। ओ भाई, मेरी समझ में नहीं आया। तू यार बड़ा बुद्धिमान आदमी है, मेरा मित्र है, हाँ। हर बातें जानता है। हाँ, जानते हैं, जानते हैं भाई साहब। तो बता भाई, इसका क्या मतलब बनता है? भाई, उसने पहले फूल कानों से लगाया। उसने ये कहा है। क्या? कि मेरे शहर का जो नाम है, वो कर्नाटक है, जो कानों के नाम से याद रहे। अरे वाह भाई वाह, बिल्कुल। है नहीं? सही फरमाया। हाँ। ऐसा ही हो सकता है। हाँ। कानों से लगा, फिर उसने दांतों से चबाया। उसने ये कहा है। क्या? कि मेरे पिता का जो नाम है, वो दंत सेन है, जो दांतों के नाम से याद रहेगा। दांतों के नाम से याद रहेगा। हाँ। दांतों के नाम से। हाँ। जो हमारे शरीर रूपी संसार पर अपना दावा रखते हैं, वही दंत सेन। भाई, सब बातों का हिसाब तू लगा ले। समझ गया मैं। हाँ। अच्छा, फिर उसने पैरों से लगाया। ये उसने खुद अपना नाम बताया है। अपना नाम? हाँ। अच्छा, उसने खुद अपना नाम बताया है। हाँ। ये फूल जब पैरों से लगाया, हाँ। तो उसने, उसका क्या नाम है? उसका नाम पद्मावत है, जो पैरों के नाम से याद रहेगा। पद्मावत। हाँ, पद्मावत। ओ भाई। हाँ। समझ में आई बात? आई, कैसे? पद्मावत, जिसको प्रकृति कहते हैं। हाँ, जिसको पचकीर्ति कहते हैं। हर बात उल्टी बोलता है। क्यों? पचकीर्ति। और? प्रकृति बोल यार। अरे पचकीर्ति में अर प्रकृति में फर्क सै, एक सै मेरे यार। कोई फर्क लागे है मेरे यार? एक फर्क लागे है सारियां में। एक फर्क लागे, पचकीर्ति, प्रकीर्ति, एक फर्क लागे, बता। अच्छा, कोई फर्क नहीं। कोई फर्क नहीं? कोई भी। के फर्क सै? कुछ भी फर्क नहीं। अच्छा, माँ में अर बहू में कोई फर्क नहीं होता। भला माँ में अर बहू में के फर्क हो सै? वा बाबू की लुगाई, वा अपनी लुगाई, लत्ते एक से पहरे हैं, देख बे। बड़े जालिम आदमी हो यार, इधर आ जा। हाँ। मैं और ज्यादा नहीं कोई इस विषय में बात करता। अच्छा भाई, अच्छा। पता नहीं क्या कह बैठेगा। अच्छा भाई, अच्छा, बता। अच्छा, पद्मावत नाम बताया उसने अपना। तो फिर सीने के लगा के जो मेरी तरफ सिर झुका के बगा